भोजपुरी के मशहूर अभिनेता प्रदीप पांडेय के उनका प्रशंसक प्यार से चिंटू कहेले। आज ओहे चिंटू भोजपुरी जगत में एगो ऐसन नाम बन गईल बा जवना की कवनो परिचय की जरूरत नइखे। साल 2009 में भोजपुरी सिनेमा में कदम रखले प्रदीप पांडेय अपना फिल्मी सफर में बहुते साइड रोल कइले बाड़न। बाकी रे अभिनेता के मेहनत से आजू भोजपुरी सिनेमा में उनका नाम जानल जाला। आज प्रदीप पांडेय के नाम भोजपुरी कलाकारन की टॉप 10 लिस्ट में शामिल बा। 29 साल के प्रदीप पांडेय 2009 में फिल्म दीवाना से आपन करियर शुरू कइले रहले। बाकी फिल्म जगत में उनका की पहचान फिल्म सात सहेलियान से मिलल। प्रदीप पांडेय के साल 2016 में दादा साहेब फाल्के सर्वश्रेष्ठ युवा पुरस्कार से भी सम्मानित कइल गइल बा। आजू प्रदीप पांडेय अपना हर दूसर का फिल्म खातिर 15 से 20 लाख रुपया लेत बाड़न। प्रदीप पांडेय के नेटवर्थ के बात करत आई बता दी कि मीडिया रिपोर्ट के मुताबिक अभिनेता 21 करोड़ रुपया की संपत्ति के मालिक हवे।